अरे एक डिले इको कम कर दे पहले 27 में ना रही इको 0 कर दे। आज से 40 वर्ष पहले कोई भी शुभ काम होके तो पहले के आगे टेंट पंडाल वाला उहे न होयन हां जी एकरो बात ठीक है बा आवाजिया बढ़ा दे तो नहीं टेंट पंडाल लोग आवे लेकिन ओकरो से पहले कोई आवे के आवे ओकरो से पहले हलवाई बुनिया पूरी बनावे वाला तो सब कोई उपास से रह जाए। अब हम बोलत हम ना बोले तू बोली है हम ना बोलब तो पैसा में काट लेबो ना खटम रुक जो हमार बोल दे कोई भी शुभ काम होके ओके 2 मिनट के बाद बतनी गमछा दे देबा घरे से का लेके आइल हो कोनो शुभ काम होके हां नाम ना धरब एगो जिला कौन ना शॉर्टकट में मारो जिला बता नाम धोनी के यूट्यूब पे ऊ गाड़ी देल से हमरा के बाप इशारा में बताओ तनी मजा आई तो थप्पड़ी बजा के सब के आवे के आए रह सब अभी नहीं के चिल्लाए छाता आवस शुभ करे खातिर ऐसा पैसा बानू ये लोग के कौन काम रहे लौंडा आई तो झप झप हिला के आशीर्वाद दे के जेतो लौंडा लोग आवे कैसे ना आवे कैसे लौंडन का में भाव होके चाल होके बबुआ कैसे देखी गवैया बिना भाव चूल्हा बिना ताव के मेहरारू बिना छाव आधे बिना घाव के आ पड़ोसी बिना लगाव के आ शादी ब्याह बिना पोलाव के हां जी बेकार बा सही बात बा बेकार बा लौंडा हम सब कैसे आवसे बा कैसे वाह भैया जी वाह तनी होने घूमी हाय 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 जानता नहीं कैसा लगा तनी कैसन मार दूंगा हां नहीं भी कर रही ओए होए होए ए बाबा लौंडा जब आवस हां उनके साड़ी कबो ठेवना तक ना करूंगे कहां तक रहे साड़ी हमेशा ही टंगाई रहे ओइसे टंगाइल ना रहे ब्यास ओइसे टंगाइल निकलते रहे ओ घड़ी तार जन्म करम ना भइलो अच्छा हमार जन्म करम ना भरे तू जामो रहो 1942 के गांधी जी जोरे घुमल बनी आजादी खातिर सुन लो अंजनी भैया ताम्र पत्र मिलल बा ए बाबा भाव देखी कलाकारी देखी लौंडा आवस ई तो ये सब छप छप चढ़ जे सब नचिए से घर जे लेकिन उ स्वागत करस अभिनंदन करस चलो से कैसे रे बाबू कैसे भैया जी हमारे कलाकारी दिखाएंगे जैसे चलो से वैसे ढोलक बाजे चलो के शुरू आते आते कहस कि आज जिन शुक्रगुजार ने हम इस दुआरी की पावन पवित्र धरती पे बुलवाया है उनको लह लह से तह तह दिल से कोमल कोमल दिल से छोटे छोटे दिल से शुक्रिया अदा करते गीत गाओ सब कि माता जागी पार्वती हरे पिता बाबा हमरा गांव के एगो गणमान्य व्यक्ति जेकर विद्यालय भी चलेला बाबा सुपर के मलिकार बैठल है हमार तो से दादा लगल चचो ना लगल दादा लगल ए बाबू ऐसे के गए आरा बलिया बगस यानी साहबा लेकिन छापरा जिला है इहे गौ नैया हल लेकिन भाव चेंज हो छापरा गए अरे बन रहा छापरा जिला अरे माता पार्वती
जाती पार माता जाती पार माता यही में कन्हैया जी के एक लाइन हो जाओ। मुरली में छेड़ ले तनवा हे मुरली में छेड़ ले तनवा बनवा में नंद किशोर हो बंसी बजबैया कन्हैया माखन चोर हो बंसी बजबैया कन्हैया माखन चोर अरे चंदन करेले बंदन चंदन करेले बंदन नाम पूछा तनी उनकर हम नाम नहीं जानते। हमरा वरुण भैया के तरफ से पुरस्कार मिलल है हम को वीडियो हम लोग को भेज दे बात कहत रहे। अरे चंदन करेले एक चंदन करेले बंदन गौरी हे गणराज जी आइए गजानन सफल करी हमर काज जी आइए गजानन सफल करी निमन लागल थप्पड़ी के आशीर्वाद चाह।